तो शेराबा पहिले हर कोरी रे भोजनवा पाछे भोजन होई है हमार सर पहिले करी हो भोजनवा। कल की राजा अरे वो शिकार हमार शेर ना खाई हो कले का खाई ता राजा तोर जो निकलौता बेटा बा ताम्रध्वज दोनों प्राणी अगना में बैठ के चीर दी दायांग के मां समर शेर खाई न कहिदर राजा हम दरबार से भूखा जाई ता लागल खून के धारा बहे कोई संचू कविधाता राजा रानी लड़का के अगना में बैठा दिले। हाय रे बाप महतारी हाथ में आरी लोग लेता और लड़का के ऊपर चलावेला शुरू लेके जारी रे धैल आर लड़का यारी धोइल बबुआ बिन आर कपारी बबुआ तो चीरे लगल राजा हर चीरे लगल राजा और रानी तू न प्राणी हो लड़का के बाया अंगवा के धोती में लोग लपेट के ओरी तो ठगा दिले आ दाया अंगवा के छोटा छोटा टुकड़ा करके सिझा दिले। आ बाबा जो शेर लेके दुआरी पे बानी राजा जाके कहते बाबा बाबा ए बाबा भोजन बनाई देनी चली ना रंगनवा अरे मानी मानी बतिया हमार शेरी शिकार ना खाई काहे बाबा अरे तोरा रानी के आंख से पानी गिर गई बा इस शिकार में माया समा गई हमार शेर शिकार के ना खाई राजा हम भूखे जाता नहीं आ तब ले दौड़ के रानी आइल बा बाबा के गोड़वे पे गिर गई कि बाबा हमार माया आंख से ये सब पानी आइल बा कि हम सोचनी कि दायांग हमारा बेटा के कोनो कामे आ गई अब बायांगवा हमार बेटा के कुछ काम ना आइल ओरिया तो लपेट के धोती में खून से लथपथ पाम रखले बानी चली बाबा है अगर ना खाई बाबा तो हमनी के अपना बेटा के दोनों प्राणी हाथ से चीरले बानी जा गइल बड़े राजा जब भीतर है बैठल बड़े थारी पता कहत की राजा राजा तारा घर में को लइकन फेंके नहीं खेलो निस्तानी के घर बुझाता निस्तानी के घर में भोजन ना करिले वह उघार के शरीरिया कटलका के देखावे लगले राजा के देखी एक एक को हमर बेटा रहले कई तार बेटा हो कहले हां बाबा मार देनी आधा अंग बचल बा जान मार देनी जा आधा अंग के सुझा दिले में जा बाबा कहल कि तार बेटा होई तो तू चाला करो दो चार बारी बात कहले कि तार बेटा हुई तो तू छाला कर तार राजा के अनुभव दिमाग में भइल कहले कि बेटा ताम्रध्वजी एगो घर में से वही लड़का दौड़ लागल अरे भैया जी जेकर बेटा कटा गइल बा जी अपने से काट देले बा आ ओकर बेटा घर में से जिंदा दौड़ के निकल जाए बाप मतारी के कैसन करे जा भइल होगी तखनी गोदी में राजा रानी दोनों उठा के लगले रोवे कहले कि भगवान रघुआ रानी हो मन में घमंड भइल अर्जुन की कि मैंने गांडी के बल पर महाभारत को जीता भगवान कृष्ण कहले कि भगवान हमारा ले निमन भक्त दुनिया में रहुआ के केहू नहीं खे ना भगवान कृष्ण कहले कि अर्जुन ई धरती जो जवागर बा हमरा ले निमन आ तहरे ले नी के लोग बा कहले ना भगवान ना हमरा ले बड़ भक्त दुनिया में रहुआ के केहू नहीं खे तनी देखी तो भाव और अर्जुन के मनवा में भक्ति के भावना से गांडीव कयान से गुमान भइल भारी
बड़ भक्त के बा कन्हैया जी तोहरे से पूछी बता दी गिरधारी कहले कि देखब अर्जुन कहले कि देखब हम कि हमरा ला निक भक्त दुनिया में रुए के बा उहे माया के शेर बना दिले अर्जुन के चलो आय अपने संत के शरीर ले शरीर फकीर के भेष बना दिले अब पहुंचा तारे कहवा राजा मूर्धज दानी के द्वार पर वाह ओहु हरिश्चंद्र दानी की कहानी तो एहू दानी की कहानी सुन एकरे मेल धरावल जय एगो तक एक हरी दू गोला चलल बा कि उठले तो कर माई के 10 गो गाड़ी हां आउ बेस उठते तो को बहिन के 20 गो गाड़ी क्या है यार अनहर पर श्रोता बंधु दोनों ब्यासन के माई बहन के 25-30 गो गाड़ी देत घर लोग चल जाता ना हिजा ना होई सब तो देखी तू गोला केकरा कहल जाला अर्जुन के शेर बना के अपने फकीर के भेष ले हाँ अब पहुंचे तारे कहवा राजा मूर्धज के दरबार बतावा हाँ जाके दरबार खटखटैले राजा मूर्धज जी दरबार में क्यों है यही जवाब तले के सखी हरी बना के बच्चा अरे यो लखो जगावेले दुवरिया हरि अलख जगावेले दुवरिया राजा के जब बाबा पुकार कोई नहीं फकीर के भेष में चंपल है शेर ले मानी देखी तनी बात हमार विचार करी आज कोई है दरबार में राजा बहरी लिख रही राजा ओइले जहां सुनी संत के पुकार देख ले कि महात्मा जी आइल बनी हमर दुआरी पर शेर ले बानी ले आदर सहित वही चरण पखार कहले कि बाबा रउआ का चरण हमर दरबार महिला से हम धन हो गई भैलाज धन धन भक्त भैलाज धन धन भक्त एहु सुदर्शन रे प्रेम के बरसल बदरिया खोखरिया हो प्रेम के बरसल बदरिया खोखरिया आदर सही से सत्कार कैले कहले के बाबा सेवा बोली का खाई पूरी जिलेबी रबड़ी मलाई कि कुछ नमकीन खाई कहीं बाबा हम सेवा में तैयार बनी अरे सेवा में पानी तैयार सेवा में पानी तैयार विचार बाबा कह भरी आई सेवा में पानी तैयार विचार बाबा कहीं भरी
माई भइल तैयारी न कहत लियाई दिया चार नमकीनो खइबो कहत लियाई दिया चार विचार बाबा कहीं भरी कहत लियाई दिया चार विचार बाबा कहीं भरी। अब देखिए जैसे कहानी की शुरुआत होता। अब राजा के बात मान के जो फकीर वाले जो भगवान फकीर के भेष में हैं वो कहते कि राजा हमनी के दूगो जाति के दरबार में आइल बनी जा एगो शाकाहारी हम बनी शेर हमर मांसाहारी बा पहले हमर शेर खाई तब हम खाई न तो कही दे दरबार से भूखे जल जाई कैसे कहता रे अरे बाबा कहले राजा मन हो बतिया आर जोतिया एक खून खा त राजा कहले राजा मान बतिया खून खा बाबा कहले राजा मान हो बतिया राजा तोर दरबार में दो जाति बन जा शाकाहारी मांसाहारी दोनों तो सुनी पहले अगर हमरा भोजन करावे के चाहत नहीं तो शेराबा पहले हर कोरी रे भोजनवा पाछे भोजन होई है हमार सर पहले करी हो भोजनवा आर पाछे भोजन होई है हमार सर पहले करी हो भोजनवा राजा कहतर के बाबा ते में कौन दिक्कत बा कहीं तक कसाई के यहाँ से शेर खाती मांस मंगवा देता नहीं आखिर शेर घास ना खाई हम जाना तनी मांस से खाई कल की राजा अरे वो शिकार हमार शेर ना खाई हो कले का खाई ता राजा तोर जो निकलौता बेटा बा ताम्रध्वज दोनों प्राणी अगना में बैठ के चीर दी दयांग के मां समर शेर खाई न कहिदर राजा हम दरबार से भूखा जाई। श्री राम पहलवान जी की ओर से पुरस्कार पर प्रणाम कईनी हो। अब राजा ये बात के सुनले तक अवाक हो गई चेहरा के पानी उतर गई हाय रे हमारे इकलौता बेटा की शेर मांस खाई जाके रानी से कहते का चेहरा उदास देख के रानी राजा से कहते कि हे आज का बात बा देखा तनी कि आज चेहरा बहुत उदास भइल राजा कहल रानी सुन अरे पत्थर भइले पानी सुनो पत्थर भइल पानी रे सुना प्राणेश्वरी खियार दुआरा पयले हो फकीरावा एगो धनिया अरे दुआरा पयले फकीरावा एगो धनिया
प्राणेश्वरी उ फकीर के संग में गो शेर बा संगवा में शेर बाटे। भैया हमारे महेंद्र पाल जी की ओर से पुरस्कार इतनी हार्दिक प्रणाम बा। संगवा में शेर बाटे करम के फेर बाटे। ऐसाई भैया हमारे केकर क्षेत्रीय परम मित्र हैं। संगवा में शेर बाटे करम के फेर बाटे। आर लिखल पतिया होला तो कदीरावा ओ धनिया। आर लिखल पतिया होला तो कदीरावा रे धनिया। उसे रईसन बा कि करी भोजनवा शेरवा अपने लाला हे विधाता करी भोजनवा शेरवा हमरे लाला बाके। आर कोई सचीरी बाबू के शरीरवा हो धनिया। ए कोई सचीरी बाबू के शरीरवा रे धनिया। बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार हमारे भैया नया भोजपुर के चौधरी साई बहुत बहुत रुपए के पुरस्कार देनी। हार्दिक हार्दिक प्रणाम बाबा की कोई सच्ची बाबू के शरीर बाबू के शरीर धनिया हो। आर लिखल पतिया होला तो कदीरावा हे धनिया। आर लिखल पतिया कदीरावा हो धनिया। जब रानी सुननी कि हमार बेटा के मांस शेर खाई आवाज दोनों प्राणी के चेहरा के पानी आंगना में बैठ के लोग बतियावत अब कैसे बेटा के छिरल जाओ। आ तब ले लड़का ताम्रध्वज बात को सुन ले चचा जी केदारपाल जी की ओर से माननीय बहुत बहुत के पुरस्कार देनी चचा जी के हार्दिक हार्दिक प्रणाम बा। अब अबाक हो गई बताइए एगो समय रहे आज कोनो कलयुग में लड़का के चीरे के तनी कोनो भिख मांगा के कहो कि अपन बेटा के चार तबड़ा के मार के हमरा भिक्षा दी तो भिक्षा देवे के दूर बात पहले उनका गोधन काट दी लोग तखन एगो समय रहे दोनों प्राणी के चेहरा उदास हो गई। आ तब ले लड़का ई बात के सुन लेलस आके ताम्रध्वज कहता के पिताजी माता जी अरे बेटा कौन काम की जब बाप मातारी के चिंता दूर ना कर देलस। ई माया मोह शरीर खाते चिंता कैले बनी। अगर फकीर दरबार से भूखा लौट जाई है तो इतिहास के पन्ना गंदा हो जाई। हाय रे बेटा कैसे कहता कि अरे ममता हटावा दोष अरे दोनों तो कदीर के बाप मतारी दोनों माथा पर हाथ धर के सोचता रहे। लड़का कहता कि पिताजी माताजी उठाई आ रही हमारे शरीर के चीरी
ममता उठावो तो अरे दोनों तो कदीर के अरे भोजन करा दो बाबा हमारो शरीर के भोजन करा दो बाबा हमारो शरीर के हमारे देश रक्षक देश के बहादुर ये अपने अथक प्रयास से हमारा देश की रक्षा करते हैं और हम लोग इन्हीं का बदौलत चैन के सांस लेके घर में सोया करते हैं। धन इनके माता पिता ऐसे बहादुर बेटे को देश के सेवा में लगा दिए, जन्म दे करके पाल पोस करके है रे ममता हटाव दोषी दनत कदीर के ममता हटाव दोषी दनत कदीर के भोजन करा दो बाबा हमारो शरीर के भोजन करा दो बाबा हमारो शरीर के हाँ हाँ ठीक बात। अब लड़का कहता कि हाथ में उठाव जारी दनत में हचीर के मोह में बहन जनी नैनवा समीर के बाकी बाबा भूखा जल जाए दी भूखा जल जाए दी साधु जी फकीर के हर भोजन करा दो बाबा हमारो शरीर के भोजन करा दो बाबा हमारो शरीर के भैया जी बेटा के कहला के प्रांच राजा रानी लड़का के अगना में बैठा दिले। हाय रे बाप महतारी हाथ में आरी लोग लेता और लड़का के ऊपर चलावेला शुरू लेके जारी रे धैल आर लेके यारी धोइल बबुआ बबुआ तो चीरे लगल राजा हर चीरे लगल राजा रानी तू न प्राणी हो चीरे लगल राजा रानी तू न प्राणी हो जसहियारी के दांत ये चाचा जी कपार में गड़ल लड़का के खून के फुहारा अगना में छीटे लागल त लागल खून के धारा बहे कैसन चूक विधाता लागल हमारा मुखिया जी के परिवार अजीत पाल जी मुखिया प्रतिनिधि हम मुखिया जी से प्रार्थना करब कि हमार मंडली में आई मुखिया जी के गोमाला से सम्मानित करब हमरे से गंवार लड़का के मन पर हुआ खड़ा कर देनी लागल खून के धारा बहे कैसन चूक विधाता कोइले पत्थर करे जावा कोइला पत्थर कर जवा निर्दयिया निसुतानी बबुआ त चीरे लगल राजा आ रानी तू न प्राणी हो चीरे लगल राजा रानी तू न प्राणी हो बबुआ
जैसे ही कमर के नीचे आरी आईलू दोनों दोने लो धागना में अलगे अलगे हट गए दल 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 कांपता खून के धारा पूरा यगना भइल बा। अरे यारी कमर के नीचे जाई लो थावा यगने में उभर अरे कमर के नीचे जाई लो थावा यगने में उभर हाय रे जब लइका के जब देखले दू फारा में बाप से तो सहा गई लेकिन माई के दिल माई होला ये दादा मतारी के एगो आंख से पानी टपकल बबुआ के देख के तड़पत दोनों लोथ के तबले रानी के आर तबले रानी के एगो आंख से बहल पानी दुलरू चीरे लगले राजा रानी तू न प्राणी है चीरे लगले राजा रानी तू न प्राणी है लइका के बाया अंगवा के धोती में लोग लपेट के ओरी तो ठगा देले आ दाया अंगवा के छोटा छोटा टुकड़ा करके सिझा देले। अब बाबा जो शेर लेके दुआरी पे बानी राजा जाके कहते बाबा बाबा ए बाबा भोजन बनाई देनी चली ना रंगनवा अरे मानी मानी बतिया स्वतंत्र पाल हमारा मुखिया जी के परिवार से के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम बा। ऐसे कहे के भाव बा राजा कहतर के बाबा चली भोजन कर ली शेर के लेके चली ए बाबा हर भोजन बनाई देनी चली ना अंगनवा मानी मानी बतिया हमार ए जब परीक्षा में परीक्षा हो रहा बा बाबा कहतर के हमार शेर शिकार ना खाई आहे दादा लइकवों के जान मरवा देने शिकारवा ना खाई अपन ललनवा के मार दी निजनावा आर काट के बनवनी शिकार बाबा आ कहे सुदर्शनवा जुड़ा लिया अपन मनवा भूखल होई शेरवा तो बाबा कहले कि हमार शेर शिकार ना खाई काहे बाबा अरे तोरा रानी के आंख से पानी गिर गई बा इस शिकार में माया समा गई हमार शेर शिकार के ना खाई राजा हम भूखे जाता नहीं आ तब ले दौड़ के रानी आइल बा बाबा के गोड़वे पे गिर गई कि बाबा हमार माया आंख से ये सब पानी आइल बा कि हम सोचनी कि दयांग हमारा बेटा के कोनो कामे आ गई अब बायांगवा हमार बेटा के कुछ काम ना आइल वरिया तो लपेट के धोती में खून से लथपथ पाम रखले बानी चली बाबा है अगर ना खाई बाबा तो हमनी के अपने बेटा के दोनों प्राणी हाथ से चिरले बनी जा गोइल बड़े राजा जब भीतर है बैठल बड़े थारी पता कहत की राजा राजा तारा घर में को लइकन फेंके नहीं खेलोगत निस्तानी के घर बुझाता निस्तानी के घर में भोजन ना करिले वह उघार के शरीरिया कटलका के देखावे लगले राजा के देखी एक एक हमार बेटा रहले कई तार बेटा हो कहले हाँ बाबा मार देनी आधा अंग बचल बा जान मार देनी जा आधा अंग के सुझा दिले में जा बाबा कहल जे तार बेटा होई तो तू चाला करो दो चार बारी बात कहले कि तार बेटा हुई तो तू छाला करता राजा के अनुभव दिमाग में भइल कहले कि बेटा ताम्रध्वजी एगो घर में से वही लड़का दौड़ ला गइल अरे भैया जी जेकर बेटा कटा गइल बा जी अपने से काट देले बा आ ओकर बेटा घर में से जिंदा दौड़ के निकल जाए उ बाप मतारी के कैसन करेजा भइल होगी तक गोदी में राजा रानी दोनों उठा के लगले रोवे कहले कि भगवान रघुआ रानी हो
त राजा कोरी दिहल लाल के पुकार, राजा कोरी दिहल लाल के पुकार, कुमार गइले हंस हंस के। राजा कोरी दिहल लाल के पुकार, कुमार गइले हंस हंस। राजा फूल न समैले उठैले गोदी, अर्जुन भइले लजा करी के बांसी बोदी। अर्जुन के मुंह नीचा हो गइल बा। अब अर्जुन कुछ डरे बोलत नहीं खान। भगवान चतुर्भुजी रूप में दर्शन देनी राजा रानी के। बोल क्या चाहते हो? राजा रानी तू न लगले रोवे। कहले कि मालिक, कली वरदान मांग। कहले मालिक अगर हमनी पकड़ खुश बानी तो हम कुछ नहीं के मानत मालिक, लेकिन एगो बात कहो कि जौन परीक्षा मालिक हमारा से ले बानी ऐसा कलयुग में परीक्षा कोनो भाग से ना ले मालिक, न तो रउआ के पूजे होला दुनिया में केहू ना रह जाई मालिक। भगवान कहले कि ओम अस्तु, जब आज के बाद एक कलयुग में मैं किसी से ऐसा कड़ा परीक्षा नहीं लूंगा। तो कैले राजा रानी के जयकार, कुमार अइले हंस हंस।